ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी 1 नवंबर ले शुरू होही। किसान मन ह 31 अक्टूबर तक पंजीयन करा सकत हें। टोकन तुंहर हाथ ऐप के माध्यम ले धान बेचे बर घर बइठे ले सकहीं ऑनलाइन टोकन। मनी लॉन्ड्रिंग मामला म फरार आरोपी सूर्यकांत तिवारी ह आज रईपुर के एडीजे कोर्ट म करिन सरेंडर। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करहीं। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म पंजीकृत किसान मन ले समर्थन मूल्य म धान खरीदी अवइया 1 नवंबर ले करे जाही। एखर तैयारी पूरा होगे हावय। समर्थन मूल्य म धान बेचे बर किसान मन ह कृषि विभाग के किसान पोर्टल के माध्यम ले 31 अक्टूबर तक अपन पंजीयन करा सकत हें। ए बछर करीबन 95,000 नवा किसान मन ह पंजीयन कराए हें। पंजीकृत किसान मन ल धान बेचे बर टोकन दे जावत हे। प्रदेश म लगभग 2500 उपार्जन केंद्र बनाए गे हवय। ए बखत 110 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य राखे गे हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज धान खरीदी के तैयारी के समीक्षा करिन। ओमन अधिकारी मन ल निर्देशित करिन कि धान बेचइया मन ल उपार्जन केंद्र म कोनो प्रकार के परेशानी झन होवय। प्रदेश के कतकोन जगह म बरसा के सेती धान कटई के काम शुरू नइ हो पाए हे। किसान मन ल धान सुखा के लाय बर प्रेरित करे जाय, जेखर ले ओमन ल धान बेचे म तकलीफ झन होवय। उहें, पंजीकृत किसान मन ल धान बेचे बर घर बइठे ऑनलाइन टोकन के सुविधा दे जावत हे। एखर बर एनआईसी डहार ले एंड्रॉयड ऐप टोकन तुंहर हाथ बनाए गे हावय। एखर मदद ले पंजीकृत किसान मन ह उपार्जन केंद्र म दे गे बेरा म धान बेचे बर टोकन ले सकहीं। पंजीकृत किसान मन डहार ले उपार्जन केंद्र म अवइया 7 दिन तक टोकन ले जा सकत हे। धान उपार्जन व्यवस्था के मॉनिटरिंग अउ सूचना के आदान-प्रदान बर मार्कफेड मुख्यालय म राज्य स्तरीय नियंत्रण कक्ष बनाए गे हावय। नियंत्रण कक्ष के टेलीफोन नंबर 077 124 254 50 हावय। एखर संचालन बर अधिकारी कर्मचारी मन के ड्यूटी लगाए गे हावय। मनी लॉन्ड्रिंग मामला म फरार आरोपी सूर्यकांत तिवारी ह आज रईपुर के एडीजे कोर्ट म सरेंडर कर देहे। मजिस्ट्रेट अजय सिंह राजपूत के स्पेशल कोर्ट म ओमन ह आत्मसमर्पण करिन। सूर्यकांत तिवारी के खिलाफ प्रवर्तन निदेशालय, ईडी डहार ले मनी लॉन्ड्रिंग मामला म जांच करे जावत हे। मनी लॉन्ड्रिंग मामला म आईएएस अधिकारी समीर बिश्नोई अउ दूसर दू झन आरोपी मन ल विशेष न्यायालय डहार ले 14 दिन के न्यायिक अभिरक्षा म जेल भेजे गे हावय। खबर के मुताबिक, कुछ एक दिन पहिली कोयला, रेत अउ शराब कारोबारी मन संघरा छत्तीसगढ़ के तीन झन आईएएस अधिकारी मन के घर म ईडी डहार ले छापा मारे गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य शासन के आने-आने आयोग, निगम, मंडल, बोर्ड अउ प्राधिकरण के अध्यक्ष अउ उपाध्यक्ष संघरा दूसर खाली पद म नियुक्ति करे हे। राज्य शासन डहार ले ए संबंध म आदेश जारी कर दे गे हे। एमा प्रमुख रूप ले अनुसूचित जाति आयोग म अध्यक्ष पद म केपी खांडे, औषधि पादप बोर्ड म उपाध्यक्ष पद म गुरु खुशवंत गोसाई, श्रम कल्याण मंडल के उपाध्यक्ष पद म केशव बंटी हरमुख, जीव जंतु कल्याण बोर्ड के अध्यक्ष पद म विद्याभूषण शुक्ला, दिव्यांगजन सलाहकार बोर्ड के अध्यक्ष पद म मोहन लालवानी अउ लौह शिल्पकार बोर्ड के अध्यक्ष पद म लोचन विश्वकर्मा अउ उपाध्यक्ष पद म विष्णु विश्वकर्मा के नियुक्ति करे गे हे। छत्तीसगढ़ के 23वां स्थापना दिवस 1 नवंबर के मनाए जाही, जेखर तैयारी जोरदरहा चलत हे। ए मौका म रईपुर के साइंस कॉलेज मैदान म 1 ले 3 नवंबर तक राज्योत्सव अउ राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के कार्यक्रम चलही। नवंबर के बिहनिया आदिवासी नृत्य महोत्सव के शुभारंभ होही अउ इही दिन संझा कुन राज्य अलंकरण दे जाही। खबर के मुताबिक, राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म भारत के 1400 कलाकार के संगे संग Mozambique, Mongolia, Togo, Russia, Indonesia, Maldives, Serbia, New Zealand अउ इजिप्ट के 100 जनजातीय कलाकार मन ह भाग लिही। ए दौरान दू श्रेणी म प्रतियोगिता होही। विजेता मन ल 20 लाख रुपया के पुरस्कार दे जाही। महोत्सव के माध्यम ले राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय स्तर म जनजातीय कलाकार मन के कला के घलो परख होही। महोत्सव म संगोष्ठी के घलोक आयोजन राखे गे हे। कार्यक्रम स्थल के सेंट्रल एरिया म जनजातीय लोक कला अउ शिल्प ऊपर आधारित शिल्पग्राम बनाए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। कार्यक्रम के प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क, आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ news on AIR mobile app म करे जाही। आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो ए कार्यक्रम ला सीधा प्रसारित करे जाही। आकाशवाणी ले हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा मन म घलो मन की बात के प्रसारण होही। छत्तीसगढ़ म सिंगल यूज प्लास्टिक के उपयोग ला सिराय बर बड़े स्तर म जन जागरूकता अभियान चलाय जाही। मुख्य सचिव अमिताभ जैन के अगुवई म बनाय गे टास्क फोर्स के बइठका म आने-आने औद्योगिक संस्थान अउ विभाग मन ला सिंगल यूज प्लास्टिक के विकल्प खोजे बर अउ देश के दूसर राज्य म चलत व्यवहारिक तरीका ला अपन राज्य म घलो लागू करे के संभावना तलाशे बर निर्देश दे गे हावय। मुख्य सचिव ह सिंगल यूज प्लास्टिक के उपयोग के संबंध म केंद्र सरकार के निर्देश के अनुसार योजना म अमल करे बर किहीन हे। एमा सबो शासकीय कार्यालय मन ल घलो सिंगल यूज प्लास्टिक ले मुक्त करे बर कार्रवाई करे जाही। जिला स्तर म बने टास्क फोर्स डहार ले एखर ऊपर निगरानी करे जाही। एखर अलावा संभागीय मुख्यालय म बिहाव के हॉल अउ कैटरर्स मन ल चिन्हांकित करके प्लास्टिक के बदला दोना पत्तल के उपयोग ल बढ़ावा दे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले प्रसारित होवइया कार्यक्रम जिले की चिट्ठी, जेखर प्रसारण हर इतवार संझा 6 बजे 30 मिनट म होथे, एखर प्रसारण बेरा ला थोरकुन बदले गे हवय। ए कार्यक्रम के प्रसारण काली रतिहा 9 बजे ले 9 बज के 5 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बार के अंक म बलौदाबाजार भाटापारा जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। छत्तीसगढ़ राज्य कौशल विकास प्राधिकरण म चलत मुख्यमंत्री कौशल विकास योजना ला रोजगार आधारित निःशुल्क कौशल प्रशिक्षण दे बर राष्ट्रीय स्तर म स्कॉच सिल्वर अवार्ड 2022 ले सम्मानित करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कौशल विकास मंत्री उमेश पटेल ह कौशल विकास प्राधिकरण ला ये उपलब्धि बर बधाई दीन हे। प्रदेश मुख्यमंत्री कौशल विकास योजना म अभी तक 4,68,000 ले जादा युवा मन ला प्रशिक्षण दे गे हवय, जेमा ले करीबन 2,55,000 युवा मन ला नियोजित करे गे हे अउ वर्तमान म 2700 ले जादा युवा मन ला ट्रेनिंग दे जावत हे। राजधानी रईपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल म स्टाफ के लइका मन बर झूलाघर बनाए जाही। झूलाघर के संगेच लइका मन बर प्लेइंग जोन घलोक बनाए जाही। तीन पाली म एखर बर स्टाफ घलो राखे जाही। स्वास्थ्य अउ चिकित्सा शिक्षा मंत्री टीएस सिंहदेव के अगुवई म रईपुर के पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय अउ डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति अस्पताल के स्वशासी समिति के सामान्य परिषद के बैठका म ये फैसला ले गीस। स्वास्थ्य मंत्री ह बैठका म कोरोना संक्रमित मरीज मन के पहचान बर मेडिकल कॉलेज म आरटीपीसीआर जांच के संख्या बढ़ाए बर घलोक निर्देश दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी 1 नवंबर ले शुरू होही। किसान मन ह 31 अक्टूबर तक पंजीयन करा सकत हें। टोकन तुंहर हाथ ऐप के माध्यम ले धान बेचे बर घर बइठे ले सकहीं ऑनलाइन टोकन। मनी लॉन्ड्रिंग मामला म फरार आरोपी सूर्यकांत तिवारी ह आज रईपुर के एडीजे कोर्ट म करिन सरेंडर। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करहीं। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।